तो भाईड़ा ए एत कटियो रखेड़ो हतो, ए पड़ियो पूरो, ठीक है। ए तेल री बोतल है, ए पड़ी है, ए बींज करे छड़ियो है, ए इतो तेल बच्यो है, ए पड़ियो, ठीक है। हाँ, 1700 रुपये रो सामान लियो तो 1700 रुपये रो, 1700 रुपये रो सामान लेन ओत में रवानो होयो तो मैं को ए रस्ते में कम देस है। ए आटे रे थैले जो थे हालत जो सामान री, तो गाड़ी की बे वेळा फेल हुई भी रस्ते में। पेल कंप्रेसर वाली पाइप भी फाटी, पछे ईद हती, कोई मिस्त्री बिस्त्री कहीं मिलिया कोनी। होसपेट गयो न बनाए आयो न ओ खोटी होयो। ए परे कहीं नी छोड़ियो, कुल फाड़ दियो। हाँ, पछे वो रोटी बनाईजी कोनी, सामान जोईजियो कोनी, आज 4 दिन हुआ पा। तो भाईड़ा गुणेश जी महाराज ने कहो कि भाईड़ा मैं तां जो की बिगाड़ियो, समझे? ए आटे री थैली रे ए हाल करया जो। ओ हो हो, खाली ए एक घी रो डब्बो फाटो कोनी, बाकी तो कहीं नी छोड़ियो, मिर्च, मसालो, दाला, तेल, ए हाल है। कैंपर पानी रो है न, उई ना खादो है जो। ए पड़ियो है, और नीचे भूका सेंग खिरोड़ा पड़िया है। भाईड़ा एड़ो आतंक किथे डिठो है बा? हैं? कई रे एड़ो आतंक होवे तो मना कया कमेंट करे। हमें राजू सिंह गड़े बा फाफरा। हमें आटो तो थोड़ो बच्यो है, पण बच्यो है तो घता के हमें थोड़ो की आटो कुल पड़्यो है जे। पण वो फाड़ी कुल डेरो बिगाड़िया नहीं वो।